नेपाल भाषा साहित्य ख्यलय् अतिकं हनेबहःम्ह नेपाल भाषा एकेडेमीया न्हापांम्ह कुलपति वैकुण्ठ प्रसाद लाकौलया थीथी विधाया साहित्यिक सफू नाप गांया ममता नांगु बाखं सफू छगू नं पिहां वयाच्वंगु दु। थ्व हे सफुतिइ च्वंगु नेपाल सम्बत 1078 सालय् धर्मोदय लय्‌पतिइ पिहां वःगु बिलया दां नांगु बाखं छपु न्ह्यब्वये त्यना। अन्तय् वय्‌कः नेपाल सम्बत 1127 सिपुन्हि खुन्हु 101 दँया उमेरय् मदुगु खँ लुमंकाच्वना। आः बाखं न्यने, बाखंया नां दु बिलया दां। बाखं थथे दु। डाक्टर प्रभाकरते वासः यायेगुलिइ सिद्धि लीम्ह थ्व शहरय् ला छाय् बेलायतय् नापं दये थाकुइ। प्रभाकर वार्डय् भर्ना जुइ फत कि ल्वय् लात धकाः सीकूसां ज्यू। न्हूगु छाँटय् प्रभाकर क्लिनिकया बयान याना साध्य मजू। अन वार्डया कुलित नाप डाक्टरया ध्वंबा ज्वःपिं जक। मामुली इमर्जेन्सी अफिस अलग अलग दु। रोगीयात डाक्टर प्रभाकरं स्वइगु ई कायेत दरखास्त जक नं स्वन्हु न्ह्यः न्यातका दस्तुर तया बीमाः। इमर्जेन्सी दरखास्तया झितिका दां पुलाः नं 1 घण्टा पीमाः। व नं ई दये नं फु, मदये नं फु, रोगीया भाग्य। डाक्टर प्रभाकरं स्वत कि न्यय्‌तका फिस काइगु। वार्डय् भर्ना जूखुन्हुनिसें 24 घण्टाया 24 तकया ल्याखं पुलेमाः। धात्थें धाये धाःसा डाक्टर प्रभाकरया नां जक लुमंकेत नं दां माः थें च्वं। अथेसां अजिंगरया आहार दैवं पुरे याइ धइथें प्रभाकर क्लिनिकया दरखास्त अफिसय् गुबलें हुलं मप्वं। उलि जक गन खः धकाः भाग्यं भवति सर्वत्र धाइ, व हे ताल डाक्टर प्रभाकरया। श्रीमती प्रभाकरया नं बयान यानाः गुलि बयान याये, अर्थशास्त्र, गृह विज्ञान, संस्कृत, थःगु मातृभाषा छता छता पतिकं स्नातकोत्तर धइथें प्रमाणपत्र दुम्ह खः श्रीमती श्रीदेवी प्रभाकर। वय्‌कः मातृ शिशु कल्याणया च्वय्‌या सदनया उपाध्यक्ष, संसदया सदस्य, विज्ञान भवनया उपकुलपति, नारी प्रौढ शिक्षाया विभागीय प्रमुख। थुकथं डाक्टर प्रभाकरया नां स्वयाः श्रीमती प्रभाकरया नां च्वजाः। श्रीमान श्रीमती प्रभाकरपिनि निम्हय्‌सियां व हे ज्वरा जुइक रोल्स रोयस कार, मेमेगु कार नं दु। धायेमाल धाःसा डाक्टर सिकं श्रीदेवीया लिमलाः अफिस पतिं सही छापया हस्ताक्षरया रबर स्ट्याम्प दु। डाक्टर थःगु क्लिनिकय् जक ज्या याइम्ह, कलाःमजा थः जागिर नाप मेमेगु संघ संस्था, सरकारी योजना व माननीय सदस्य जूगुलिं साप हे प्रख्यात देश विदेशय् नापं। थन खँ जुयाच्वंगु विषय डाक्टर प्रभाकर जुयागु हे खः, उकिं डाक्टरयागु खँ न्ह्यथने। इमर्जेन्सी अफिसं तसकं तःमि ख्वाः वःम्ह मिसा थःगु पालय् डाक्टर प्रभाकरथाय् वन। वं "नमस्ते डाक्टर साहेब" धाधां कवचय् फ्यतुत। हथाय् चाःगु सलं धाल, "गिने हाउस थुवाः जिमि सेंथजु, म्हिगः गभर्नर महोदयनं ब्यूगु पार्टी भोजं लिबाक झायाः धं दीम्ह, सुथय्‌सिया ताकय् आकाझाकां दनाः बिलया दां, बिलया दां धकाः हालाच्वनादिल खनी। हालादीगु सलं न्ह्यलं चासेंलि छाय्, छाय्, छु जुल, छु जुल धाधां ल्हाः ज्वं वना। झातपात यानाः त्वःतकाः एकसुरं अथे हे जक तुत्तुतुस्यां हालाच्वनादिल। डाक्टरतय्‌सं हां भुन थें भुं वल। मेन्टल हस्पिटलया CMO नं जाँचय् यानाः स्वयाः इन्जेक्सन बियाः थ्यनाबिल। दनादिसेंनिसें हालेगु जा दित, तर झन मखुथे जुल। सेंथजुया बक बन्द जुल। आः न्वन्हि हे वानादीगु मखु, चिठी भ्वं कयाः खामय् तयादीगु, सुनानं न्वतुल कि नमस्कार यानाः वइत चिठी बियादी। हानं थःम्हं नं मेगु छगू काइगु। थथे न्यने हे मनंकथं जुल डाक्टर साहेब, जिगु ला सर्वनाश हे जुइन। अपाय्‌धंगु गिने हाउसया ज्या गथे चले जुइ? मचात बांलाक तिनि जि, जिगु जहाज दुबय् जुइन। बरु जिं डबल चार्ज पुले, सेंथजुयात लाय्‌का बियादिसँ, कोटि बिन्ति। डाक्टरं धाल, तःधंगु आपत जुल खनी, हथाय् चायादी मते। सेंथजुयात जिं छकः स्वनी स्वये। पटनां श्री भट्टनगरं हइगु जुयाच्वंगु प्लेन 1 घण्टा ति लिज्याइगु खने दु। 6 ताः ई न्ह्यः सेंथजुयात जिगु क्लिनिकय् हया तयादिसँ। तप्यंक इमर्जेन्सी वय्‌कःयात नर्स नाप छ्वया हयादी ला? याकनं झासँ। क्लिनिकया घडिं 5 ताः थात। घडि मिलय् यानाः झासँ, थन नर्सयात तया तये। व मिसां थःगु कार स्वये थें यानाः ल्हाः थाथायां धाल, धिक्कार, गुलि गिसु मलंगु जिगु बुद्धि। थन भचा पी माःबलय् मन मच्वनाः सेंथजुयात स्वयाः वा धकाः धाजक धया वइगु वन खनी का। थनं हे कार मदय्‌कं सेंथजुयात इलय् थ्यंके हे फइ मतया। व नं जि हे मवंकं हये नं फइ मखु। कारयात फोन यानाः लाःगु नं मखुत। डाक्टर साहेब, 100 दां बी, कार छगः भचायात बियादिसँ, जनीघर धाये धकाः वाथवाथ कंकं हथाय् चाल। डाक्टरं फोनं धाल, हलो, कार तयार दु ला? उत्तम, का, आम्केसां सेंथनीयात छ्वयाः बिरामीत कयाः हिँ धकाः ड्राइभरयात धाल। सेंथनी क्वहां झाल। 6 ताः थायेत भचा जक ल्यं दनि। डाक्टर प्रभाकरया रोल्स रोयस कार प्रभाकर क्लिनिकय् दिके हल। कारं वया मिसा व चिठी छपौ ज्वनातःम्ह मिजं छम्ह क्वहां वल। मिजंयात भातापत ब्वनायंकाः इमर्जेन्सीया नर्स नाप छ्वयाबिल। उघ्रिमय् डाक्टर प्रभाकरया नर्सं व मिजंयात कन्सल्टिङ रुमय् ब्वनायंकल। डाक्टर प्रभाकरं वयात खनेवं न्हिला न्हिला न्वतल। झासँ, झासँ सेंथजु, बिलय् दां माल ला? बिल ज्वनाः झायागु दु ला सेठजु? व मनुखं नमस्कार यायां चिठी छपु लःल्हाना बिल। खामय् थःगु नां खनाः डाक्टर प्रभाकरं ख्वाः गर्खय्सि तल। स्वतं ला गिने हाउसया तिसा ज्वलंया बकाइदागु थिंका काःगु बिल क्रेडिट बिलय् उकी श्रीमती प्रभाकरया दस्तखत खनी। बाखं क्वचाल।